जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अवतारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संजोग हीराजी महाराज की जय। चालेल। तोन हाक मारो सगुणा। करतानी विशाल, हा? चराचरे माई वास करेवाळ आदिमाया शक्ती। शाबास। पार जगतगुरु सेवा भाया। हो। येन वंदन करताणीन, हा, भजने कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हो। जमाईर टाइमेन 500 चाले अन मार टाइमेन 21 चाले। बढिया, बढिया, बढिया। नाही रे, एकेन मासीर न एकेन याडीर मत करो जो, हा? हम जरा दोई कने कने छा, मार सोबत लगायर छ तो दुसरो मारा लगायर मुकाबला। पछ कळतो। अब तम हमार हमारे मन लगा रे छो, आणि एकेन मासीर अन एकेन याडीर। कोनी? करतानी कलाबाई शिवलाल चव्हाण काई? राठोड। ये बाई सामुती भजनी मंडळीन 21 रुपयार बहुमान छ, बहुनी वेगी। हा। कोनी? विशाल। हा। करतानी जगद्गुरु सेवा भाया गोरमाटी समाजे माई आयो, समाजे माई। हा, हा। करताणीन, हा, अरे तोन मन ज्ञान कळो। हा, हा। ज्ञाने रचना जर वी वेणो, हा, तो जगद्गुरु सेवा भाया कंती वीच। हा, हा। कोनी? हा। जे थाळी नंगारा आपणेन कळेम आयो जेरे कंती। ओर कंतीच कळो छे। ओरे कंती। हा। कोनी? हा। करताणीन फुफा। हाव। वो भायान वंदन करेर छ। हा, हा। हा। छबुलाल कोंडीराम चव्हाण, ई मारो मासा ससरो। कोनी? येर सामुती भजनी मंडळीना 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। हा। रूडी रूडी आजो भी मारो पोरी। करताणी विशाल। हा। रूडी रूडी आजो भीमारो पोरिया। शाबास। अरे भजनेरो मीठो लागे द कार्या। लागे द कार्या। हा। कोनी? भाया, आज ये जामणी तांडे माई। हा। फुफा, हा। ये जामणी तांडे माई आपणो पहलो कार्यक्रम छ। हा, हा। कोनी? हा। प्रताप महाराजेर, हा, निमतेती आपण ये जागे पर आवगेचा। हा, हा। कोनी? हा। अरे येनु कंती, हा, मात्र मांग्याळेचा काई आपण? काई रे? काई मांग्याळेचा? जांभळी तांडेवाळे कंती काई मांग्याळेचा? काई मांग्याळेचा? न? हा। बाजरी मांग्याळे? हा। अरे। करताणीनी हमारो बापू रूपचंद, हा, बंसी, हा, चव्हाण, हा, याडीरो बेटा, हा, एर सामुती, हा, 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। वा, वा। अरे येनु कंती मांग्याळेचा काई आपण? काई रे? न जार मांग्याळे, हा, न बाजरी मांग्याळे। मांग्याळे तरी काई? कोनी? हा। मांग्या तरी काई येनु कंती? हा। कबुले व्हे जको। काई? कबुले व्हे जको। मांगा कोनी के जको तो अबालच के। अरे, कबुले हे प्रताप महाराजेन पूछ, एक रप्यार कबुलो कोनी मा। हा। कबुलाचा आपण? हा। एवढी खानदेश साईटेन। हा, हा। एवढी आपणो प्रेम छ। हा। येनु कंती मांग्याळेचा तरी काई? काई? कोनी? हा। न येनु कंती 10-10, 500-500 ती मांग्याळे। कोनी? पण मांग्याळेचा तरी येनु कंती काई? हा। संत के लागे प्रेम द्या, प्रेम घ्या, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। हा। अरे येनु कंती दी शब्द प्रेमेर मांग्याळेचा। हा। कोनी? हा। करताणीन। हा। ई हमारो हरिभक्त पारायण। हा। जेरो खूब काही नाम छ। वा, वा। जेर भजन सामळन, हा, अन देखन हम शिकमेलेचा। हा। असो हमारो, हा, गाजो ह्यो कवी, हा, प्रताप महाराज। हा, हा। एर सामुती भजनी मंडळीन 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। हा। जन भजन के लागो। हा। रूडी रूडी आजो भीमारो पोरिया, भजनेरो मीठो लागे द कार्या, भजनेरो मीठो लागे द कार्या। ए भीमा नायक तारो पिता रे वेना। माता धर्मणी तारी याडी शोभना। ए ढाढो ढाढो आजो भीमारो पोरिया। लागे द कार्या। ए भीमा नायक तारो पिता रे वेना। माता धर्मणी तारी याडी शोभना। ढाढो ढाढो आजो भीमारो पोरिया। लागे द कार्या। हाव, हाव। ई कनीलाल काई के लागे नाम भैया? कल्याण बंसी चव्हाण, ये याडीरो बेटा, एर सामुती भजनी मंडळीन 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। आ वनु साथोसाथ लहू बंजारा टीवी, ये हमारो जोडीदार लहू महाराज अन मारो भाई, एर सामुती भजनी मंडळीन 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। जन भजन के लागो, भीमा नायक तारो पिता वेन। हा। कोनी? माता धर्मणी तारी याडी शोभन। अरे फुफा, हा। संत के लागे, हा। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। कोनी? हा। पण ओरे करता आपणेन शुद्ध वेणू लागच। हा, हा। कोनी? हा। जे सेवा भाया सारू हा। भीमा नायक जंगले माई तप किदो तप। हा। कोनी? हा। याडी घर जप किदी। वा, वा। जेरो तपेरो न जपेरो ऊ फळ छ। हा। कोनी? हा। पछ जन संत के लागे। हा। ढाढो ढाढो आजो भीमारो पोरिया, भजनेरो मीठो लागे द कार्या, भजनेरो मीठो लागे द कार्या। 11 वरस रे वेगे वायान। संपत्ती छेनी देख भीमा नायकेन। ढाढो ढाढो आजो भीमारो पोरिया, भजनेरो मीठो लागे द कार्या, भजनेरो मीठो लागे द कार्या। ए 11 वरस रे वेगे वायान। संपत्ती छेनी देख भीमा नायकेन। भिया। हा। भजन के लागो फुफा। हा। की 11 वरस वेगे भीमा नायकेन तपेन। हा, हा। भीमा नायकेर वायान 11 वरस वेगे। हा। संपत्ती छेनी संपत्ती। अरे वा। कोनी? हा। जना जंगले माई तप मांडो। हा। कोनी? हा। याडी घर जप किदी। हा, हा। अन जपेरो तपेरो मात्र उ भीमा नायक छ। हा। उ याडी सात्विक खाणो खादी फुफा। हा। काई? सात्विक खादी। सात्विक खाणो खादी। हा। कोनी? हा। उ भीमा नायक पेटे माई रेता। हा। सेवा भाया। हा। या धर्मणा याडीर पेटेम रेता। हा। उ याडी सात्विक खाणो खादी। हा, हा। कोनी? हा। अब भी बालबच्चा जर पेटेम रेगे, हा, तो याडी हेनुन हरदावच खाणो। हा। कोनी? हाव। घणी बाई हेन खाणो खारी छ। शाबाश। लक्ष्मण बंशी चव्हाण, याडीरो बेटा, येर सामुती 101 रुपया। तुकाराम चव्हाण 50 रुपया, 50 रुपया हटो देत। करतानी भजन के लागो विशाल, हा, की अबेर बी याडी खाणो खारी छ। हा, हा। कोनी? कती सितारेर पुडी, हा, कती धुडेर पुडी, पछ आसो खायेर बादे माई, हा, कसो बाळा जन्मेन आय? कसो रे? ई आसोज दन दोपेर घर चेताऊ। वा, वा, लढाई, कोनी? लढाई लगाऊ। जना भजन के लागो। हा। ढाटो ढाटो ह्या जो भीमारो गोरिया। 11 वरसेर उमरेर माई, बापेरी लकडी लीधो हाते माई। ढाटो ढाटो ह्या जो भीमारो गोरिया, भजनेरो मिठो लागत कारिया, भजनेरो मिठो लागत कारिया। 11 वरसेर उमरेर माई, बापेरी लकडी लीधो हाते माई। ढाटो ढाटो ह्या जो भीमारो गोरिया। हाओ, हाओ। ये माणिक कोंडीराम काई चव्हाण काई? चव्हाण। ये भिया सामुती 21 रुपया। हा। आणि ये हमारो याडीरो बेटा, ये मामा। हा। कृष्णा बंशी चव्हाण, हा, हा, याडीरो बेटा। येर सामुती भजनी मंडळीन 501 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। कसो आबे आबे शिक चालू हुईच। हा, चालेल। कोनी? हा। करताणीन भजन के लागो फुफा, की जेन छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद, हा, गवाही देरेच। हा। कोनी? हा। 52 पाकुडा। हा। 52 पाकुडा सुद्धा वन गवाही देरीच, वा, वा, की गणरायान दी चरणे माई बलाणो। वा रे वा। अन पछ भजने सुरुवात करेर छ। हा, बोला, बोला। कोनी? हा। करताणी वो गणरायान बोला। दी चरणे माई विनंती करा। हा। कोनी? हा। श्याम सुंदर गणराज दयाळा रे, श्याम सुंदर गणराज, श्याम सुंदर गणराज दयाळा रे, श्याम सुंदर गणराज। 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 हा। कोनी? हा। हे गणराया, हा, तोन मारो वंदन छ। अरे वा। मार आज ये कार्यामाई, हा, अथाणी शोभा बढाईस। कोनी? हा। मार कार्यान पार लंगाईस। हा। करताणीन तोन मार आरोळी छ, आरोळी। श्याम सुंदर गणराज। श्याम सुंदर गणराज दयाळा रे। करताणीन। हा। श्याम सुंदर गणराज दयाळा रे, श्याम सुंदर गणराज। हा, हा। कोनी? ज्ञानेश्वर महाराज सुद्धा फुफा ज्ञानेश्वरी माई वंदन किदो। हा। कोनी? हा। ओम नमो जी अध्याय, हा। वेद प्रतिपाद्य, वा, वा। जय जय सरस्वती आत्मा रूपा, हा। देवा तुझी गणेशु सकळात मनी प्रकाशु, वा रे, वा रे। मने निवृत्ती दासु अवधारी जोगी अवधारी। अरे वतराज कोनी फुफा। हा। राजयोगी हिराजी महाराज तारो वर्णन किदो। हा, काई? 12 स्वर छ, 12 स्वर। वा, वा। अरे 36 व्यंजन छ। हा। ओ माई तारो वर्णन किदो। वा रे वा। कोनी? हा। हर जागे पर तारो पहिलो वंदन छ। छ, छ। करताणीन आज लेणू पडच। तोन वंदन छ मारो। हा। आज फुफा, हा। आपणे माईती याडी चलेगी, चलेगी। चलेगी। कोनी? चलेगी याडी। जेन मात्र हा। आज 5 दन वेगे। वा, वा। कोनी? हा। संत के लागे संत। काय? आया सो जाएगा राजा रंक फकीर। वा, वा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। हा। कोनी? हा। नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए 17, 18 योगी। हा, हा। अरे जपी तपी संन्यासी चले गए, चढ़े काल की फांसी, चढ़े काल की फांसी। आयवाळो जीवड़ा, जायवाळो। फुफा एक दन जरूर जायवाळो तो जरूर। जाणू छे। कोनी? हा। उ तो के लागो। हा। चलती चकिया देख कर दिया कबीरा रोय। हा, हा। कोनी? हा। चलती चकिया देख कर कबीरा दिया कबीरा रोय। हा। दोनों पाटन के बीच में हा। आया सो साबुत बचा ना कोई, साबुत बचा ना कोई। तो धरती माता पर जेरो जेरो जन्म हेवाळो छ। हा। उ एक दन जरूर जायवाळो। जायवाळो छ। तुकाराम महाराज तो एवढी के लागो फुफा। काय? जन्म घेणे लागे वासनाच्या संगी. हा। आणि त्याचे अंगे झाले हरी रूप, हरी रूप। पण तारो मारो जन्म एक वासना सोबत छ, वासना सोबत। हा, हा। संत के लागे, कोण दिवस येईल कैसा या देहाचा नाही भरोसा. आज याडी हा। 101 वर्ष हा। बचन चलेगी। आणि कोनी? आपण तो 40 बी कोनी भरारे। आपणे 40 भरावच। आणि अक न भरावच एरो कोई भरोसो छेनी। कोनी? हा। करताणीन हा। आज वो याडीर नामेती मात्र हा। गुण गायन करा। हा, हा। कोनी? हा। जन भजन के लागो। काय? हा। हा। जन भजन के लागो। काय रे? चलेगी याडी सेन।